हो श्री राम रसिया ई कहां से ठुरकुच के आ गइल। अरे भाई अरे अपन राज के बात कैसे कही रे। हमें सुन बताओ तनी। मोहलिया से मिलल रात के बाहर बुझाइल बा रे भाई मोहलिया से मिलल रात के बाहर बुझाइल बा मरले बसरवा ऐसन साहस टंगाइल बा दोनों हाथे गोहड़ में पट्टी बन्हाइल बा अरे मरले बसरवा ऐसन साहस टंगाइल बा अरे दोनों हाथे गोहड़ में पट्टी बन्हाइल बा। हे भाई मार के अलग छटका देले बारे। अरे मरले बसरवा ऐसन साहस टंगाइल बा दोनों हाथे गोहड़ में पट्टी बन्हाइल बा। मिले खाती गइल रही जगे हम टीपके जानी गइल भाई ओपर मरलस घसीट के रे भाई हाय मिले खाती गइल रही जगे हम टीपके जानी गइल भाई ओकर मरलस घसीट के हम नहीं जननी रे दादा पीछवे लुकाइल बा मरले बसरवा ऐसन साहस टंगाइल बा दोनों हाथे गोहड़ में पट्टी बन्हाइल बा अरे मरले बसरवा ऐसन साहस टंगाइल बा अरे दोनों हाथे गोहड़ में पट्टी बन्हाइल बा। गोलू राज रिकॉर्डिंग स्टूडियो बभौज घाट। हमारा संगे ऐसन होई रहे नहीं पाता गोलू राज पंकज मानो बहुते दुखाता रे भाई हाय हमारा संगे ऐसन होई रहे नहीं पाता गोलू राज पंकज मानो बहुते दुखाता श्री राम रसिया के देहिया खोनाइल बा मरले बसरवा ऐसन साहस टंगाइल बा दोनों हाथे गोहड़ में पट्टी बन्हाइल बा अरे मरले बसरवा ऐसन साहस टंगाइल बा अरे दोनों हाथे गोहड़ में पट्टी बन्हाइल बा। हे भाई मार के अलग छटका देले बारे।